मेगु भाषाय् अनुवाद बाखं ब्वनीगु झ्वलय् थौं चर्चित लेखिका माया ठकुरीया छपु चर्चित बाखं आमा जानहोसया नेपाल भाषां अनुवाद ज्वना वया। थ्व आमा जानहोस बाखं माया ठकुरीया आमा जानहोस धाःगु पति बाखं मुना सफुतिं भाय् हिलातःगु खः। आमा जानहोस बाखंयात नेपाल भाषाय् मां झासँ नामं अनुवाद यानादीम्ह कथाकार ध्रुव मधिकर्मी खः। थ्व नेवाः भाषां अनुवाद जूगु बाखं पेज थ्री पत्रिकाय् पिहां वःगु खः। माया ठकुरीया आमा जानहोस बाखं मुना रत्न पुस्तक भण्डारं विक्रम सम्वत 2064 सालय् पिहां वःगु खः। थ्व सफुतिइ 15 पु बाखं दु, दक्व बाखं उतिकं बांलाः। थ्व सफूयात नेपाल भाषां अनुवाद जुयाः पिहां वयेत्यंगु खँ ध्रुव मधिकर्मीं कनादिल। आः न्यनादिसँ बाखं मां झासँ, च्वमि माया ठकुरी, अनुवादक ध्रुव मधिकर्मी। 8-9 थ्यनेत्यंम्ह जिमि बुरिम्ह मां क्वथाय् दुहां वयेवं क्वथाय् ह्वास्स नवइ। 14 दँ दुम्ह जिमि काय् मनिष, 12 दँ दुम्ह म्ह्याय् सुमि व जहान मानवीं न्हाय् कये कुंकाः छम्हय्सिनं मेम्हय्सिया ख्वाः तुंक स्वइ। जितः तसकं मछिना वइ। मयः मयः जिं नं मांयात स्वयाः धाये, मां, झासँ, क्वथाय् वनाः धं दिसँ। जिगु खँ पूवनेसाथं मानवीं नं खँ तनाः धाइ, खः नि, थन मचाखाचा नाप च्वनाः छु याये? बरु क्वथाय् वनाः याउँक झासु लनादिसँ। जिमिगु खँ न्यने धुंकाः मां छुं नमवासे मिखा त्वालां कनाः जितः स्वयाच्वनी। उगु इलय् मांया व विषादपूर्ण मिखाय् दनावःगु अल्याख न्हिसःतय्सं जितः दुनं दुनं थुं दिकाबी। तर जि सुम्क च्वने, मां बुलुहुँ थःगु क्वथाय् स्वयावनी। जिं स्यू, मांयात नं जिपिं नाप च्वनाः खँ ल्हानाच्वने मं दु, टिभी स्वयाच्वने मं दु, अले वय्कःयात छेँजः नाप भ्यलय् पुनाच्वने मं दु। तर दछि दइन, मांया थः यःकथं थन छुं जुयाच्वंगु मदु। मांया कन्हय् चायापुगु अवस्था खनाः जिगु नुगः थुं दी। तर जि विवश, जिं ययाः नं जितः बुइकातःम्ह मांयात लसता बी फयाच्वंगु मदु। गबलें गबलें ला थःत हे धिक्कार धाये मास्ति वइ। जिं थ्व नं स्यू, जि बफरयात ब्वलंकेत व आखः ब्वंकेत जिमि मांनं मानसिक पीडा जक मखु, शारीरिक श्रम नं याःगु दु। उलि जक मखुसे वय्कलं जिगु छेँ भिंकेत व जि मस्त ब्वलंकेत नं तःधंगु तिबः बियादीगु दु। येँ थज्याःगु थिकेगु थासय् क्वथा बालं कयाः मस्तय्त बोर्डिङय् ब्वंका तये गुलि थाकु। अथे जूसां नं जिपिं त्यपुया जागिर दुगुलिं बागबजारया गल्ली दुने प्यकू चिचिकू क्वथा कयाः मस्तय्त बोर्डिङ स्कूलय् ब्वंकेत सक्षम जुयागु खः। तर आः दछि धइथें दइन मानवीं जागिर त्वःताः मांया स्याहार यानाः छेँसः च्वनेगु याःगु। धायेत ला जिमि पासापिन्सं धाःगु खः, गोकुलजी, छि ला तसकं भाग्यमानी खनी, बुरी जुइ धुंकूम्ह मफुम्ह मांया सेवा यानाच्वनादीगु दु। छु याये, जिमिसं ला ययाः नं थः मां अबुयात स्वये फयाच्वंगु मदु। थःगु प्रशंसा न्यने सुयां मयइ। तर मांयात थःथाय् तयाः फय्मालाच्वंगु मनिं मछिंयात जिं जक मखु, जिमि परिवारं नाप गुकथं सह यानाच्वनेमाल, व जिं जक थुइके फु। गबलें गबलें जिं थःत लुमन्तिया दबुलिइ थनाः दुवाला स्वये, गन जि मचाबलय् न्ह्यागुं ज्याखँ जिमि मां नाप स्वानाच्वंगु दु। भय् बियाच्वंगु बैसया इलय् आकाझाकां भाःत मदय्काः च्वनेमाःम्ह जिमि मांनं गथे यानाः थःगु इच्छा आकांक्षायात प्वःचिनाः ल्यं दुगु जीवन न्ह्याकाच्वन जुइ। अज्याःगु खँ लुमं लुमं जि दुनं दुनं मि पूम्ह थें जुइ। गुम्ह मांनं 10 पतिं ल्हाः चुलाः कर्पिन्थाय् ज्या यानाः जितः ब्वलंकल। गुम्ह मांनं थः दराभत किजाभतपिनिगु बचं सह यानाः थःगु आजुइ थ्यंकेत अतिकं दुःख सियाः जितः शिक्षाया लँपुइ न्ह्यज्यायेत लकस दय्काबिल। थौं वया संघर्षशील जिमि मां बाम्ह पक्षघातं कयाच्वंगु इलय् जि नाप नं थथे तातापाना वनेमाःगु अवस्था खनाः जिगु छ्यं क्वछुइ। अथे नं जिमि मां काय् भौ छय्छुइपिनि दथुइ न्ह्यंके फुगु मखु। थ्व खँयात जिं सहर्ष नालेत बाध्य जूगु दु। अथे हे 14 दँ न्ह्यःया खँ, सुथय् लासां दनावये साथ मां भार्रक्क ग्वारा तुलाः दल। वय्कः दःगु सः तायेवं मानवी मां द्यनीगु क्वथाय् ब्वाँय् वन। मानवी नाप जि नं हथाय्पथासं मांया क्वथाय् वना। मांयात छु जूगु दनादी हे मफु। मानवीं मांया लप्पा ज्वनाः थन्त स्वस्वं धाल। छु जुल मां छितः, छु जुल? धाधां जिं नं आत्ते जुयाः मांयात थन्त स्वया। तर जिगु कुतः निरर्थक जुल। अनंलि मांयात याकनं हे अस्पतालय् यंका। अस्पतालय् डाक्टरतय्सं मांयात जाँचय् यानाः वय्कःयात पक्षघातं कःगु खँ क्वछित। 2 ला तक अस्पतालय् वासः यानाः मां छेँय् लिहां वःबलय् वय्कःया जव ल्हाः व तुति सद्य मजुल। अथेसां वय्कः बुलुं पलाः घुसुघुसु न्ह्याकाः जुइसम्म फत। मांयात ल्वय् लंकाः छेँय् हये फुगुलिं जि अतिकं लय्ताः। तर परिवारय् धाःसा मांया शारीरिक समस्यां यानाः तःताजि समस्या हयाबिल। मांनं जव ल्हातं छुं नये मफुत। उकिं कि मानवीं कि मखुसा जिं हे मांयात नकाः त्वंका बीमाल। तर थ्व स्वयाः नं मू समस्या छु धाःसा मांनं गन छु याये ज्यू मज्यू धइगु हे वाः मचाल। वय्‌कलं गबलें लासाय्‌सा गबलें क्वथाय् उखें थुखें खिचु फायेगु याना हल। मां नं न्ह्यःने लालाथाय् खिचु फायेगु याना हःगुलिं छेँ दंक ह्वास्स ह्वास्स नवयाः च्वनाच्वने हे मजिल। मां नं याःगु फर, वसः, लासा हीम्ह मनू तये धकाः स्वया, तर अज्याःगु फरया ज्या यायेगु स्वयाः बरु ध्यानलाच्वने धाइपिं जक पिहां वल। मान ब्यू जिं जानाः मांया नवःगु वसः हीगु याना। जिमिसं छेँ सुचुकुचु यायेगु याना, न्ह्याक्व सुचुकुचु याःसां नं नवयाच्वन, फर खनेदयाच्वन। मांयात म्वः ल्हुइका बीबलय् व वसः हीगु झ्वलय् ग्वःकः ला उल उल वयाः बान्ता नं याना। तर लिपा लिपा बानी जूलिसे न्ह्याक्व घःचाःसां बान्ता धाःसा मजुल। जिमि मस्तय्‌त ला हाल बेहाल जुल। इमिसं नयेगु तकं बांलाक नये मफुत। थथे जुयाच्वन धाःसा ला थुमिसं बांलाक ब्वने फइ मखुत। जिगु ला बिदा नं फुइ धुंकल, आः ला बेतलबी बिदा काये मालीगु जुल। छम्हय्‌सिया ध्यबां छेँ खर्च गथे यानाः चाय्‌केगु? मानबी दिक्क चायाः धाल, धात्थें धायेगु खःसा जितः मांया अवस्थां न्ह्याबलें मानसिक तनाव हे बियाच्वन। तर छु याये, छुं याये फुगु मखु, विवश। गबलें गबलें ला जिं मांयात तसकं ब्वःबीगु नं याना हया। तर बपरा जिमि मां, जिं अथे ब्वःबिलय् वय्‌कः मस्त थें म्हसा कय्‌कुंकाः मिखाय् ख्वबि दंक तयाः जितः स्वइ। व निर्दोष ख्वाःया लू स्वस्वं जिगु मिखां नं ख्वबि बाः वइ। लिपा लिपा ला जिमिसं मांयात वय्‌कःया क्वथां पिहां वयाः मेथाय् क्वथाय् वये वने हे दिका बिया। वय्‌कःया क्वथां पिहां वयाः मेगु क्वथाय् दुहां वनेत पलाः ल्ह्वने मलावं हे जिमिसं वय्‌कःयात, "मां, झासँ, थःगु हे क्वथाय् याउँक द्यनाच्वनादिसँ" धकाः धायेगु याना। जिमिगु उजं न्यनाः मां नं छुं हे नवइ मखु, तर वय्‌कःया मिखां धाःसा जिमित यक्व खँ धयाच्वनी। थुथाय् 2 ला ति दत। मां नं अजू चायापुक चालामाला क्यना हल। व छु धाःसा मां जिमिगु मिखा पिकाः सुतुक्क छेँनं पिहां वनेगु याना हल। मांयात क्वथाय् मखनाः जिपिं ग्वःकः ला आतय् जुयाः त्वाःबाः व लँय् उखें थुखें माः वने धुन। वय्‌कः गबलें गन सिमा क्वय् फ्यतुनाच्वनीसा गबलें जव तुति मफु मफु लुत्तु लुयाः न्यासि वनाच्वनी। "मां, छिं थथे छाय् दुःख बियादिया? छितः स्वये माःगुलिं धकाः जिं जागिर त्वःता बिया। येँय् थज्याःगु थासय् छम्हय्‌सिया कमाइं नं छितः व छितः माःगु वासः खर्च याये गुलि थाकु व छिं मस्यू। मां, थथे गन यल, अन यःयःथाय् यःयःबलय् वना बी मजिल। आः ला वाक्क हे वल।" न्ह्याबलें धइथें मांया न्ह्यःने थुकथं हालाच्वनी मानबी। मांया चालामाला स्वयेबलय् वय्‌कः बुलुं थःगु सुरु तना वनाच्वंम्ह थें खनेदत। मखु ला धाःसा जिमि मां थःम्हं यानाः मेपिन्सं दुःख स्यूगु स्वये हे मफुम्ह मनू खः, थ्व जिं बांलाक स्यू। "स्वयादिसँ, आः जिं जागिर मनयागु खःसा छेँ खर्च गाकेत व मस्तय्‌त ब्वंकेत थाकुइ। अथे हे जुल। आः ला छुं न छुं उपाय याये हे माल।" मानबीं न्ह्याबलें धइथें जितः धायेगु याना हल। जिं छु यायेगु, गुलि गुलि मां नं अजू चायापुक व मयः मयः कथं ज्या याना हल, उलि उलि मानबी व जिमि दथुइ कचकच नं अप्वया वल। आः ला झन मां नं फिनातःगु लं त्वःताः नांगाच्वनीगु व ह्वःताः चूलायेवं क्वथां सुत्त पिहां वनाः लँय् वनीगु जुयावल। गबलें गबलें नं मांयात मालेत सारा न्हिसि चाःहिलाः नं गनं लुइके मफयाः प्रहरी चौकीय् वनाः खबर ब्यू वनेमाःगु अवस्था नापं वःगु दु। छखे जितः बुइकूम्ह जिमि मांया कन्ना चायापुगु अवस्था, मेखे कलाः व मस्तय्‌गु गनगन, अले न्हिथं अप्वया वंगु बेसाः भाः थिकेलें यानाः छेँया अवस्था, थज्याःगु सकतां यानाः जि थः हे विक्षिप्त थें जुइ धुंकल। अरे, बुराबुरी जुइबलय् असाध्य ल्वचं कयाः शुद्धि मदइबलय् मनूतय्‌गु अवस्था गुलि कन्ना चायापु व थाकुइ यः खनी। मेपिनिगु भरय् थथे म्वानाच्वनेगु स्वयाः बरु सिनावंसा हे सुख सीका। मांया कन्ना चायापुगु अवस्था खनीबलय् जिं तःकः हे थथे बिचाः यायेगु। आः ला जिगु नुगलं नं मांयात थन तयां जी मखुत धकाः ताय्‌कल। मांयात गनं छथाय् वृद्धाश्रमय् यंकाः तये माली ला धकाः म्हिगः ला छेँय् च्वंम्ह नापं सल्लाह नं जुल। तर काय्‌भौ दय्‌क दय्‌कं मांयात वृद्धाश्रमय् तये यंकेबलय् समाजं छु धाइ, ज्वरपारिं खँ म्हलय् ला धइथें नं जुल। मेगु खँ छु धाःसा मांयात थज्याःगु अवस्थां यानाः गुगु वृद्धाश्रमय् वय्‌कःयात तइ धइथें नं जुल। गबलें गबलें ला जिं यक्व न्ह्यः सुनां न्यंकूगु कन्ना चायापुगु घटना लुमनाः ताबेत घुरे नं जुयागु दु। व घटना थथे खः। छन्हु 100 ति दँ दुम्ह धुसि ल्यूम्ह छम्ह बुरी पशुपति देगः न्ह्यःने च्वनाः ख्वइच्वन। व बुरीत स्वयेबलय् तसकं दुपिं थें नं च्वं हं। वयात ख्वइच्वंगु खनाः जःखः च्वंपिं मनूतय्‌सं न्यनेकने यात हं, तर वं थःगु भाषां छु धाल व धाःसा इमिसं थुइके मफु। बहनी जुइवं वयात वृद्धाश्रमय् तये यंकल हं। तःला तक वृद्धाश्रमय् च्वने धुंकाः वयापाखें खँ सीदत हं। वयात थः हे काय् व भौ नं पलख थन च्वनाच्वँ, जिपिं याकनं वये धकाः त्वःता थकूगु जुयाच्वन। थ्व खँ न्यने धुंकाः जिं वया काय्‌यात गज्याःम्ह कुलंगार धकाः धाये जिक्व धयागु खः। तर थौं जि नं थज्याःगु अवस्थाय् लाःबलय् तिनि जिगु नुगलं व काय् प्रति दया जायावल। थःत बुइकातःम्ह अशक्त ज्याथम्ह मांयात अथे तापाक यंकाः वाना थकेमाःबलय् वया आत्माय् गज्याःगु घाः लात जुइ, गुलि धिक्कार धाल जुइ थःम्हं थःत हे, गुलि लाय्‌लाय् बुल जुइ थःगु कुकृत्य खनाः। थःम्हं यानागु दुष्कर्मया लागि पश्चाताप चायाः हाकनं व थः मांयात वाना थकूगु थासय् माः वल जुइ ला? थज्याःगु थज्याःगु न्ह्यसलं जिगु न्ह्यइपुयात क्वाक् क्वाक् त्यानाच्वन। छु जिं थः मांयात अथे गनं तापाक वाये यंकाः शान्त नकसां जीवन हने फइ ला? छुं मस्यूम्ह मचा थें जुइ धुंकूम्ह जिमि मांयात जिं छु यानाः न्हापा थें याउँका तयेगु? छु यानाः वयात सद्य यायेगु? हरे, जिं छु यायेगु? जिगु नुगलय् थज्याःगु अनेक खँ म्हितः वयाच्वन। मखु, जि गन तक थथे थः मां व छेँजःया दुर्गति सह यानाच्वने फइ थें। उखुन्हु छेँ थुवालं नापं अथे फोहरयात थन तयातये मजिल, मेथाय् डेरा मालाः झासँ धकाः धाये धुंकल। थज्याःगु मतिइ हे मखनाकथंया मांया अवस्थां यानाः जिगु जीवन पद्धति हे नापं गज्याःगु नकारात्मक लिच्वः लाये धुंकल। तर जिमि मां धाःसा थःगु हे संसारय् मग्न जुयाः याकःचा थः नापं हे खँ ल्हाइ न्हिली, अले थःत यःयःथें सनाः न्ह्याइपुकाच्वनी। भचा न्ह्यःतिनि मां जिगु क्वथाय् वःगु खः। मां, झासँ, क्वथाय् च्वनाच्वनादिसँ, जिं धयागु नं खः। मां नं थ्वया न्ह्यः थें छुं लिसः मब्यूसे पलख जितः स्वयाच्वन। मां, झासँ धया, थन क्वथाय् नवल। जिं लागि चायाः भचा तसलं धया। जिगु खँ न्यनाः मां नं स्यस्यय् कुंगु ख्वाः झन स्यस्यय् कुंकाः जितः स्वयाः न्हिलाः क्यन। बाखं क्वचाल।